मसगा नम राज्य झारखंड राज्य ता अयम बांग भाई बहन चौनाथ खद्दर जे भी समाज के ही कथन या धर्म के ही कथन तेंगना के ही मुंदभारे परमारे संसदियति जय धर्मे जय धर्मे जय धर्मे जय धर्मे जय धर्मे जय धर्म धर्म ही डारे नो परमार एक सुरनुम धर्म ही खोलान धरचकत की नाम भरचका ने इंद्रियम दुख भी परेशान ने इंद्रियम दुख भी परेशान कहिए किसी भी रोगे थी वर्मार धर्म ही डारे धर्सकारी का ई मला का शरीर के मगला रोगे चाहे काया गातर के रोगे वाला भी मला निकिम निकिम हूँ ऐसा रालियर एका सुंदर रालियर एका दाव लेकिन रालियर चाला यो जी ये आदि शक्ति माने ईमान रे अंदर लेके सदा बाहर रालियर तो आर हूँ नन्ना रोगे नु मिश्रा झारा रखी नु मिश्रा काला लियर अन्य लेखा बिड़ा नु हूँ मने आरी धरा धरा धराम तंगा डारे नु उधर की रिबा तन्ने में से नु एन उठे राधन बा एक सदा बहार रालिकन और सदा सादगी ही जीवन इंगा बहुत पसंद बहुत लाइक इंगा के सादगी ही जीवन नो अन्ना मोखना नो सदा ब्रह्मचारी सदा मिर्चा तेल मसाला दूर इन्ने लिखे हैं छोटे दिन सामने दिन है अपन जन्म करम चिचका आयम दिन इंगन माने आमखी मंडी नो ए दज की रचबा आदिम इंग है आयम चाला यो रचबा तो अन्य डहरे नो मार रहा की अब तने तने डुबा गिलास वानु नमः अल्लाह रखे बिड़ा बनू रनर बहुत सा इन हुआ ने पर प्रवचन में इंतकाल है कि निघा देवता का हो माँ मानो हैं बना लेगी थोड़े बना लेगी दिन बनता हले एक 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 बनो निघा देवता के बिगड़े रो कालो हैं निघा देवता नु माने ओना मनो है हले निघा देवता मानो ना नाराज मानो को जे भी खेना उना शुरू मानो को तो आलर का किसी भी रंदर मला रो रो मन समझाते कि नहीं आयो मन रो रो मन के अब सादरिया से बोले के रहे ने अच्छा तो अब सादरिया से बोला तो है कि नहीं तो ओहे लिखे कोई आदमी हमको भराम में मैंने डाल दिला है कह रहे तोर देवता तो कहाँ मानी तो है नहीं पीबे और तो चुआबे भाई बोले कहाँ खुश हो पाए तो देवता पितर कहाँ खुश हुई तो बिगड़ गई तो घर में और अशांति हो एक लग में गाय गरु सब तुहिन कर काया गतर रोग दुख से बलाय हो जाए इस तरह से भरम में डाल दिला तो अब धीरे धीरे तो अब तो अरे अब चुआ खाए तो हमको पिए खाए एक डूबा में तो बढ़िया लगे दूसरा डूबा तक बढ़िया लगी तीसरा डूबा में तो हेरा जावे है कि नहीं। तो उसने मैं पूजा पूजा वाला के अब पिए शुरू कर लो तो अब पूजा पूजा वाला के पिया थी बेटा अब तो के मैं सिखा था अब जब जब हाँ मैंने पूजा वाला आती पिया था तो पेट के फुला दे इतना बड़का नारटी के बंद कर देवेला सांस के बंद कर देवेला तब खड़पड़ाए के उठ के बैठल जाएला उकर बाद में ठंडा दिन भी होले सेका आग मन के जलाए के सेका बोझा और ऐसे मखा बोले तो शांति लगी। देखा हम इनके धर्म कितना कितना डहर बताते वो हमके पता न खे है कि नहीं चाहे रोरो मन के पता नहीं हो होला कोई तो आग पानी हम माटी सबसे हम इनकर शरीर बन है तो आग से काय ले लो तो अरे भाई गिला है जो रहे से भाई गिला तो धीरे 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 में ज्ञान होला क्या रे नहीं से हम इनकर धर्म आप जैसन रही और जैसन रहत रही वैसन रहे का थे अपने आप में भी जानना है नहीं कि डूबते हुए के लिए तिनका ही काफी है कि नहीं और माने समझदार के लिए इशारा ही काफी कहा जाए ना, नहीं कहावत है। से लिखे मैं जान गिलो, बुझ गिलो कि नहीं, हमको सदा बाहर रहना है। धूप धुआं माने मैं ज्यादा नहीं करत रहा, खाली तुरा में अंतरु मंतरु नहीं करत रहा, लेकिन ये देर के खोज के आयो बाबा घर में मोटा चले सरनामा टीवी मार के हुके दे थ्रो नहीं जाना थ्रो से बरा उड़ाई देबो। चल एड़ पर पाली नो रखती एक नाम के छुआ नो कुत्ता नो एड़े अन्न धान नो कह के दुआ तीन धान से करके ऐसे कर देते हो बस। उसने ओकर बाद में ऐसे करके टीका लगा लो, टीका राख कर बस मोर पूजा हो गला। भारतीय खाना है। इस तरह ब्रह्मचारी थी रात रो वह दारू और दारू तो अपना अथी नहीं गलो, लेकिन ये पूजा वाला हाड़ी में मैं मसा जात रहूं। वो मोर एगो बीमारी रहे, बुझला नहीं, वो एगो मोर बीमारी रहे। वो बीमारी के छोड़े के लिए सरना माए मोके नारटी के और हवा के, वो हवा के मोए दे हो जाना हवा हाँ पानी सबके रुकबो और छिकबो कहाँ जाबे आओ हिया। ओहे लेखे माए बाप मान सब के धीरे धीरे करी, नहीं करी से बात न करे, सब माए बाप के करी, सब के तो नहीं करी, लेकिन घर में एक आदमी के करी तो सब में छुआ अशांति रहे रहे कि नहीं। वो भगत छिन जावे, वो भगत छिन जावे, वो भगत छिन जावे, कौन भगत ठीक करी है? एगो भगत कहे बड़का सुअर लगी, एगो भगत कहे बड़का बकरा लगी दाढ़ी वाला है कि नहीं, एगो भगत कहे रिस्सा मुर्गी लगी, तो रिस्सा मुर्गी माने उल्टा ऊपर पैंटते भोजते ओहो में पैड हमें चला नहीं तो कहाँ खोजते रहे, तभी वो बताए थे कसरी तो कहाँ बताए थे तो खोजत रहबे नहीं। धर्म हम इनकर बहुत बड़का चीज है। धर्म का जो रास्ता है इनकर माए बाप धर्म कर उमन निराकार रहना, उमन कोई खून खान नहीं पिएला, खून खान वो शैतान पिएला, बुझला नहीं। शैतान पी तो खून दिले तो शैतान आके खड़ा, सरनामा आके खड़ा नहीं हुई, नहीं शैतान सरनामा आके खड़ा हुई। हाँ बेटा ठीक दिले खून मोर ले तो के और घर में इतना धान दौलत भर देबू कही, भर देबू कही तरह सो धीरे धीरे ने तो पूजा शुरू करी घर करके है एन्ने जिचके तो एन्ने मचे बेटा हाँ उल्टा फिर उल्टा एन्ने जिचके तो एन्ने एन्ने पहुंचिया और पहुंच जिचके तो और पहुंचिया ए देता से आ अल्लाह रे पिटा ये ऐसे करते करते में हरवाएला। शैतान खुद ऊपर ऊपरे शैतान कर सकती है और सरना में आदि शक्ति कर सदा सकती है, ओके कोई हरवा नहीं सकेला। कोई माए के लाल शैतान बेईमान भूत प्रेत कोई नहीं हरवा सकेला, माने असली सरनामा कर शक्ति रह सके। माए बाप मान सब सबके तो धर्म में धरत है, सबके तो धर्म ही ढार में आवेक है, समाज का धर्म के समाज का डहर के धरक है। तो समाज और धर्म में क्या है? भाषा संस्कृति। और ये भाषा संस्कृति बहुत कहना कि छोड़ देवल से हम इनकर समाज में मतलब कुड़ुक समाज है, आदिवासी उरा मुंडा खड़िया हो संथाल समाज कर अथी मिट जाए, लेकिन कदापि वैसा नहीं हुई। हुई हुई तो लगे नहीं हुई। नहीं, वो छोड़ के नहीं दी, वो अपन चीज के छोड़ के नहीं दी, छोड़े दी कैसे छोड़े दी? देखा इतना बड़का राय जी सौसे राय पूरा संसार में है, कहीं नहीं कहीं ऐसा प्रकृति कर आपदा होवेला नहीं। उस समय में सीधा सीधा नाली ककरो लाता में भैया बहिन बचना कहना, ककरो लाता में बचना ही पानी रहे जो बोला पानी में बुझला नहीं। जैसे जैसे कि कुंभा तक रही तो पानी रही तो आग आवी तो आग तो छींक देवी नहीं, मैंने कुंभा छींक देवी और हुआ जाके दूरे दूर पानी पानी में गिरी आए छाए छाए हुई होले छुआ मन नहीं बच पाए तो सरना मैं करो कमाल ही के वो बचाए कर है कि नहीं। से लेके हम इनकर धर्म के डूबे नहीं दे, वो अपन सृष्टि के अपन जे संसार के बचा ले उकर रही दुनिया के सेवा करे के लिए सुथरा के साफ सुथरा करे के लिए वो सबके मुन्नी मुरई मुरैला बचा लियो बचाएगा। तो वही बात है। कोई कोई गाड़ी में जाए ना, चाहे हम रोज आइला बहुत आदमी जाए ना है, कितनो गड्ढा में गाड़ी गिरलक लेकिन एक न एक एक ना एक आदमी ऐसा आदमी बच जाला कि ऊपर ऊपरे ना एक भी दाग नहीं, एक भी खरोच नहीं। एकदम निकल के बढ़िया से चला चलन नहीं। तो वो केकर कृपा है? सरना माए धर्मे बाबा का कृपा है। इसलिए माई बाप मन धर्म कर गुड, समाज कर गुड तो बहुत है। ठीक है, एखन तनी बंद करो ना। हमें कर स्कूल कर बारे में क्लास से एडमिशन हुई, ओकर बाद में पहला क्लास से खुल जाए तो हम पहला से फिर स्टार्ट करा, पांचवा तक एडमिशन लेवे करे है। सब कर भेजा में तो बैठ जा हुई है कि नहीं? हम इनके साफ सुथरा रहे के, बढ़िया से आवे के, छुआ पुता के हुलाने के। देखा, हम इनकर लाइन के अपन लाइन ठेठ लाइन के धैर्य, हम इनके धर्म बहुत फारिक है, फारी है। हम इसे सब कोई आदमी डरा पाए, बुझला नहीं? और हम इनकर शक्ति से दूसर शक्ति लड़े के नहीं पारी, मैं बता देता हूँ, मारे के नहीं पार पाए। देख, मांस मट्टी खाने वाला बात है, वो कर से नहीं बनी। इकर शक्ति के लेवल है, सरना माँ का शक्ति के लेवल है। अगर खैनियो खाते नहीं तो वो हार जाए, बुझला नहीं? सरना माँ कर शक्ति से लड़े ले, मार देबो, चलाए देबो कह के, इतने से मार देबो कह के बहुत कोई ट्राई करे, लेकिन को कुछ नहीं हुई, अपनो लग से गिर से जा सकेला, बुझला नहीं? हाँ, सरना माँ कर शक्ति के लेना, आदि शक्ति के लेना है, धर्मवीर बाबा कर आदि शक्ति के लेना है। तो जिस तरह हम पूजा पाठ करी लाने, पानी, अरवा चाउर, फूल है और तो कोनो नहीं देवेला, उसी तरह हमको भी रहना है, आपको भी रहना है, तब होगा शक्ति प्राप्त, नहीं तो नहीं होगा, वो हारना पड़ेगा। मोहन नहीं जानत रहो किस तरह का है शक्ति, बुझला नहीं? साधारण रखे से ले माई बाप मन, बहुत आदमी प्रचार करा था धर्म कर, मने खानी खाए के, दारू पी के, मांस खाए के, हाड़ी पी के, सब करके प्रचार करा था। रोमन कहा था, देखा, धर्म दूर कुड़िया में, धर्म कुड़िया में मैं खड़ा होकर बोला था, उमन कहा था, वो फिर नहीं नखे खाना पीना, सब दिन खाना पीना है, तो ऐसे में समाज सुधार हुई, धर्म सुधार हुई? नहीं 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 नहीं, मैं तो होगी कहो ना, दोनों खावे रोज रोज। नहीं बाबा। नहीं हुई। देखा, हम हेराए रही, हम हेराई रही। हेराए रही। हेराई रही। हम हेराए रही से के सरना माए हम इनके जगह आला, कान में ढुकलक, आँख में ढुकलक, मुंह में ढुकलक, सब में ढुक के कौन माने कौन ढुकलक? नेमा पवित्र अने पवित्र आत्मा हम इनके सरना माए कर आत्मा घुसियालक और वो खराब आत्मा के दूर भेज दिलक। जब सरना माए कर असली आत्मा ढुकी नहीं तो चट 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 करी और सवारी हुई एकदम, तुरंत तुरंत चट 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 करी और एकदम ऐसे है कि दिया बढ़ते ढुकाते थे लागे और इज्जत करते हुए तुरंत, अगर रोग दुख बाथा भी रहा है, तुरंत भाग जाए, 5 मिनट होने लगे, तुरंत भाग जाए। इस तरह का हवेला, बुझला? अब तो क्या बताऊं, इतना सागर में इतना पानी है, कोई था नहीं सकता। धर्म में भी इतना शक्ति है, कोई ले नहीं सकता वाला हिसाब है। कर जल्ला नहीं, माने इतना शक्ति है कि इतना शक्ति है, कौन मेरा का करवाई से कहना बड़ा कठिन है, बुझा नहीं? अब हम इनके धर्म धैर्य दे है और धर्म का रास्ता बता ले, धैर्य दे है, तो हम इन्हें हमें चलब तो फिरा है। हेरा है। फिरा है। इकर में झूठ बोले, झूठ इतना बड़ भी झूठ बोल दिले नहीं तो भी माइनस, तो भी क्या हुई? माइनस। लेकिन ऐसे ऐसे बताया है धर्म। देखा, डहर में जाबे गाड़ी घोड़ा से तो चिमटी बहुत रेंगेला, तो कितनो बचाए कर कोशिश करके थोड़ा थोड़ा मार खाइए जाएगा। अब तो उखो देख के चलना है नहीं? देख के चलना। उखो देख के चलना है, जबरदस्ती मुराना नहीं है। एक एगो गलती हो जाएला। हो जाए। हो जाएला तो ओके फिर क्षमा करेल कि नहीं करेल? कोड़िए चलावे हो, जोकटी उन खाचाइए अब जाए तलकार। देखा, हमें तो अब गिक्सा खी खेती बाड़ी करे वाला आदमी। तो जब बाबा बनाए दिलक तो बाबा बनाए दिलक, तो अब नहीं ये काम चलाते से बरा हो जो पूरी चलाए देवेला, लेकिन तो ऊपर से हूँ बचाए बचे खाए। अब कैसे बचा? ये हो तो एगो बहुत है, अथा शक्ति है, बहुत है। मैं सरने माई कर थ्रू में चलाना, कोनो के पूछ के चलाना। एगो बात और है कि भाषण करे शुरू कर लेते एकदम। कोई पारबे नहीं कर। बिना ट्रेनिंग कर कोई चीज नहीं मिलेला। नहीं। नहीं मिलेला। मास्टरे करबे तो ट्रेनिंग लेवल जाल नहीं। हाँ, तो? का किसी कर तो के क्या कान पाठ टीका लंद फंद लेसन प्लान है। हाँ। तो मास्टर कर गुण के जाने के पड़ी है, छुआ मन कर गुण के जाने के पड़ी है, तो के एक एक छुआ कर अथी के जाने के पड़ी। उसी तरह माने कि धर्म कर अथी के भी जाने के पड़ी। नहीं, बिना ट्रेनिंग कर कहीं नहीं हुई, कुछ भी नहीं हुई। आधु साधु जितना भी है सब वो मन कर सब कर धर्म देने से ट्रेनिंग हो है, बुझला नहीं? कैसे खाना है, कैसे पीना है, कैसे चलना है, कैसे रहना है, लेकिन उमन नहीं।